ਚਾਹੁੰਦਾ ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਜੈ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਨਿਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਦੁਸ਼ਹਿਰੇ ਦੀ ਅਰੇ ਸੇ ਨਵਰਾਤਰੀਆਂ ਦੀ ਬਹੁਤ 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 ਮੁਬਾਰਕਬਾਦ ਦਿਲ ਤੋਂ ਦਿੱਲੀ ਗਹਿਰਾਈਆਂ ਤੋਂ ਇਹ ਦਿਨ ਸਭ ਲਈ ਸ਼ੋਭੇ ਇੱਕ ਸੰਦੇਸ਼ ਜੋ ਅਸੀਂ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਸਰਮ ਮੰਗਲ ਫੈਲੀਫਿਲੋਸਫੀ ਖੰਨਾ ਕੀ ਤਰਫ ਸੇ ਵਿਸ਼ਵ ਬਿੰਦੂ ਅੰਤਰਰਾਸ਼ਟਰੀ ਅੰਤਰਰਾਸ਼ਟਰੀ ਵਿਸ਼ਵ ਬਿੰਦੂ ਪਰਿਸ਼ਦ ਖੰਨਾ ਕੀ ਤਰਫ ਸੇ और हिंदू जागरण सुधार मंडल खन्ना की तरफ से श्री राम मंदिर जीर्णोद्वार कमेटी खन्ना की तरफ से श्री खाटू धाम मंदिर खन्ना की तरफ से हर साल दशहरे वाले दिन हम सभी शहर निवासी सूए पर साझी को उतारने के लिए जाते हैं लेकिन बहुत बार ऐसा होता है कि वहाँ पर पानी नहीं होता और हम लोग सूखे और गंदे सुए में सांझी को उतार कर आते हैं इस बार हम सब ने मिलकर एक सामूहिक प्रयास किया है कि शहर में चार लोकेशन पर टेम्पू खड़ा होगा ट्राली खड़ी होगी अगर सूए में पानी नहीं है तो आपको सांझी माता को हमारे उस टेम्पू में तारना है हम सारी सांझी माता को दोपहर में इकट्ठा करके दोरा में या सतलुज में जहाँ भी पानी होगा वहाँ पर सांझी माता को उतार के आएंगे इस बात का विशेष तौर पर ख्याल रखा जाए कि सूखे सूए और गंदे सूए में सांझी माता को नहीं तारना अगर आपके अपने घर में कोई पुरानी भगवान का स्वरूप है जो फ्रेम के अंदर है और जिसका शीशा टूट चुका है उस शीशे को और उस फ्रेम को आप सूर्य पर मत लेकर आइए भगवान के स्वरूप को लेकर आइए भगवान के स्वरूप को उस हमारे टेम्पो में ट्राली में तार दीजिए हम सब मिलकर उस सांझी माता को दौरा में या शतुलज में तार कर ये हमारा एक छोटा सा उपरला है छोटा सा संदेश है इसको जरूर मानिएगा जय श्री श्याम जय श्री राम जय जो चार लोकेशन हमने फाइनल की है मनेरकुड़ा रोड सुए पर जिसको हम कानपुर का सुहा बोलते हैं दूसरा टेम्पू हमारा खड़ा होगा टवाल पैलेस के पास मेन सुहा जो है तीसरा टेम्पू हमारा खड़ा होगा ए एस कॉलेज के पास जो सु है चौथा टेम्पू हमारा खड़ा होगा मनेरकुड़ा रोड पर इन चारों जगह पर हमने लोकेशन को फाइनल किया है वहाँ तो पर एक एक टेम्पू खड़ा होगा अपनी सहूलियत के मुताबिक आप उस टेम्पो में साझी माता को उतारिए आगे हमारा कहा टाइम कितने बजे का टाइम सुबह चार बजे हमारा टेम्पू वहाँ पर खड़ा होगा ਚਾਰ ਵਜੇ ਲੈ ਕੇ ਸੋਮਾ ਦੱਸ ਲਿਆ। ਧੰਨਵਾਦ। હાਜੀ ਰਵੀਰ ਸਿੰਘ ਜੀ ਦੁਰਗਾ ਮਾ ਮੰਦਰ ਵਿੱਚ ਆਪਣਾ ਕੰਜਕ ਪੂਜਨ ਕੀਤਾ ਤੇ ਨਾਲ ਕੀ ਸ਼ਬਦ ਬੋਲ ਕੇ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਇਸ ਮੌਕੇ ਤੇ? ਜੈ ਮਾਤਾ ਦੀ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ ਨਵਰਾਤਰੀਆਂ ਦੇ ਸ਼ੁਭ ਦਿਹਾੜੇ ਚੱਲ ਰਹੇ ਹਨ। ਕੰਜਕ ਪੂਜਨ ਤਾਂ ਆਪਾਂ ਰੋਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਮਾਤਾ ਦਾ ਪੂਜਨ ਮਾਤਾ ਦੇ ਰੂਪ ਵਿੱਚ ਕੰਜਕ ਪੂਜਨ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਪਰ ਅੱਜ ਅਸੀਂ ਅੰਤਰਰਾਸ਼ਟਰੀ ਵਿਸ਼ਵ ਹਿੰਦੂ ਪਰਿਸ਼ਦ ਸਰਮੰਗਲ ਬੈਲਫੇਅਰ ਸੁਸਾਇਟੀ ਖੰਨਾ ਫਾਟੂਦਾਮ ਖੰਨਾ ਜਾਗਰਨ ਸਦਾਰ ਮੰਡਲ ਖੰਨਾ ਦੀ ਟੀਮ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਉਪਰਾਲਾ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਹੈ ਅੱਜ 51 ਕੰਨਿਆਂ ਹੁੰਦਾ ਕੰਜਕ ਪੂਜਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਪੂਰੇ ਵਿੱਚ ਕੜਾਹੀ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਜੋ ਵੀ ਮਾਤਾ ਦਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਕੰਜਕਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮਾਤਾ ਦੇ ਰੂਪ ਵਿੱਚ ਕੰਜਕ ਨੇ ਸ਼ਸਤਰ ਪੂਜਨ ਕੀਤਾ ਹੈ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਵਿਧੀ ਵਿਵਧਾਨ ਚ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਮਾਤਾ ਦੇ ਹੱਥ ਚ ਤਲਵਾਰ ਹੈ ਖੜਗ ਹੈ ਇਹਦਾ ਵੀ ਪੂਜਨ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਜੇ ਨਵਰਾਤਰੀਆਂ ਦੀ ਪੂਜਾ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਆ ਤਾਂ ਸ਼ਸਤਰ ਪੂਜਨ ਵੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਇਸ ਲਈ ਸਾਰੇ ਸ਼ਹਿਰ ਵਾਸੀਆਂ ਨੂੰ ਨਵਰਾਤਰੀਆਂ ਦੇ ਸੁਭ ਦਿਹਾੜੇ ਦੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਵਧਾਈ ਜੈ ਮਾਤਾ ਜੈ ਸ਼੍ਰੀ ਰਾਮ અમારી ਟੀਮੋਂ ਦੀ ਤਰਫੋਂ ਸਰਬ ਮੰਗਲ ਵਰਕਿੰਗ ਸੁਸਾਇਟੀ श्री खाकू धाम मंदिर खन्ना और राम मंदिर खन्ना और साथ में अंतर्राष्ट्रीय विश्व हिंदू परिषद और अखिल भारतीय जागरूक सुधार मंडल की टीम द्वारा सभी शहर निवासियों को दशहरा और नवरात्रों की बहुत बहुत बधाई और सभी आपको एक निवेदन है कि अपने धर्म के लिए जागरूक बने और अपने धर्म में जो बेअदगियाँ हो रही हैं अपनी देवी देवताओं का जो हम झांकियाँ बनाकर अपमान करते हैं वो ना किया जाए अखिल भारतीय जागरण सुधार मंडल सभी जागरण कमेटियों को सभी मंदिर मंदिर कमेटियों को ये निवेदन करता है कि देवी देवताओं को स्वरूप धारण कर, कर उनकी झांकियाँ बनाकर उनको ना बचाया जाए और जिस कलाकार को आप धार्मिक प्रोग्राम के लिए बुला रहे हैं उसका पहले ये चेक कर लें क्या उसको धर्म धर्म की मर्यादा का पता है धर्म का कार्य कैसे करना है क्या उसको ज्ञान है बस यही हमारा निवेदन है कि अपने धर्म के लिए जागृत बने अपना धर्म है अपने धर्म के लिए हमें ही कार्य करना है जय श्री जय श्री